नहीं बना पाए, काबर कि सुबेरे 7 बजे तुरंत फोन आइस कि जल्दी आओ, प्रोग्राम हे, तो सुबेरे निकले हूँ। आज संडे तक वैसे ओकर सेती आ पाए नहीं, फिर कहाँ है। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गया हूँ और अभी मैं जात हूँ मस्त नांदगांव, काबर कि नांदगांव में कुछ कार्यक्रम रहिस हे, तो वहाँ बुला है, तो वहाँ जाना है मोला। और शंकर ह रही घर में, तो अभी मैं एला बतात रहे हूँ कि खाना कैसे बनाना है। काबर कि खाना मैं बनाते ना। अरे यार, आता है मेरे को। आथे बेचारा, नहीं, चावल अच्छा बनाथे, काली अच्छा बनाए रहिस हे। बस सब्जी मैं आज तक मैं खुद नहीं खाया हूँ, आज ये बनाही, अब देखबो कैसे करी तेला, शाम के पता चलही, आहूँ तहन मैं ह। तो चलो अभी फिलहाल मैं चलथों मस्त बस स्टैंड। एदे बैग वैग तक तैयार हो गया पूरा, तबला पकड़ के जाथों ना, तो पूरा बैग वैग सहित जाथों एक नंबर। चलो मस्त चलथन फटाफट से बस स्टैंड पर। तो अभी संगवारी हो, हमन मस्त बस स्टैंड आ गए हैं। हमर सामने से एक ठो बस अभी निकलिस खतरनाक वाले। बड़ दुख होथे इसने आथे ना, सामने से बस निकलथे ना, तो ऐसे लगथे बस छूट गई ऐसे। लेकिन दिन भर बस रहिथे यहाँ राजनांदगांव, तो टेंशन वाले बात नहीं है। ये दे अभी वो बस मन लगे छे यहाँ। चलो देखथन राजनांदगांव वाले वो कौन से बस है तेन। संगवारी हो, हमर बस आ गए मस्त एक नंबर है दे राजनांदगांव वाले। तो चलो मस्त चलथन अब राजनांदगांव एक नंबर। ठीक है शंकर ब्रो, बाय बाय। चला, आ तू भी। चलो, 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 चलो। तो मैं संगवारी हो मस्त बस मिल गया, शंकर चल दिस अभी वापिस रूम तरफ, मतलब छोड़े बर आ रही मस्त बस स्टैंड पे। अब चलो मस्त नज़ारा दर्शन करत करत चलथन, मतलब नांदगांव। फिर शाम को आना है वापिस, एक ही दिन के, सुबेरे जात शाम तक फिर वापिस आना है। How you feel about it? People say you ain't gonna be shit. Late nights staying up, wishing you was different. The pills inside your dresses, your only friend. तो अभी संगवारी हो, मैं मस्त नांदगांव पहुंच गया हूँ, एक नंबर वाले। और पूरा एक नंबर सिटी सिटी। और अभी मैडम मन मोला ले बर आथे, जेन मन प्रोग्राम, जेन मन इहाँ जाबो कार में, कहाँ है प्रोग्राम नहीं पता, मैडम मन जानथे। तो वो मन थोड़ी देर में आही, तब तक मैं मस्त नाश्ता पानी करके तैयार हो जाता हूँ। वैसे सुबह कुछ भी ना खाया हो ना, तो नाश्ता करे लगी। हाँ, देखा तो कोनो मेर करूँ ऐसे। तो अभी संगवारी हो, मैं मस्त होटल में नाश्ता करे बर आ गया हूँ। ये दे ढोकला खाथे एक नंबर। चलो करत हूँ भाई नाश्ता, भूख तो बहुत जोर से लगत है। तो अभी संगवारी हो, मैं ह तो मस्त नाश्ता पानी करके आ गया हूँ फिर से रोड में। अब घुमा से रोड में इसने पैदल पैदल आथे मैडम मन 10-15 मिनट में, ऐसे कहाथे, अब कितने में नहीं पता। चलो तब तक इसे थोड़ा बहुत राउंड मार लेते हैं। तो अभी संगवारी हो मस्त ये दे गाड़ी तक आ गए हैं। अब चलो मस्त चलथन, यहाँ जाना है, यहाँ मस्त प्रोग्राम में। अभी मस्त बैठ के फटाफट से, वैसे भी बहुत टाइम तो नहीं लगी, 10-15 मिनट बोल रही, 10 मिनट मस्त आ गए। अब चलो निकलबो मस्त प्रोग्राम बर। तो अभी संगवारी हो, हमन मस्त बैठ गए हैं नाश्ता वास्ता करे बर, मतलब थोड़ी देर रुके रहन, काबर कि बहुत लंबा सफर है ना, ओकरे सेती होटल में। अउ ये दे भैया आहे, ए हरे केसियो वाली एक नंबर। तो सबो भैया मस्त एक नंबर है, मस्त आज के प्रोग्राम में मजा है। तो पहले नाश्ता कर लेथन, पेट पूजा मस्त। अभी संगवारी हो, हमन फिर से आ गेन मस्त गाड़ी मन। अब चलो चलथन, जिहाँ जाना है वहाँ प्रोग्राम में। त अभी संगवारी हो, जिहाँ प्रोग्राम करने वाले, तिहाँ पहुँच गए, मस्त प्रोग्राम चलत हे। अरे, गाड़ी तक पार्क हो गए। अब चलो मस्त प्रोग्राम वोग्राम करथन, ओकर बाद मिलथन यहाँ। अभी संगवारी हो, आप मन देखे छहू एकदम जंगल वाले रास्ता ला, एकदम रात हो गए। अभी तक हमन प्रोग्राम में हन, मतलब एक जगह प्रोग्राम रहिस, उहाँ ले प्रोग्राम खत्म करके दूसरा जगह गे रहेन, दूसरा जगह खत्म करके अभी तीसरा जगह हन। अउ एक जगह अउ हे, चार ठो जगह प्रोग्राम हे आज, त बहुत रात हो जाही आज। शायद खैर जाहूँ मैं, तो अब नहीं जा सकूँ, काबर कि बस पूरा 7 बजे तक लास्ट बस रहिथे, वो अभी तो 10 के आसपास बजे हे, त अभी बस मिलना मुश्किल नहीं, नामुमकिन हे। अउ अभी हमन मस्त एक ठो प्रोग्राम वाली जगह में आए हन, लेकिन बाहर में एकदम साउंड आथे ना, प्रोग्राम होवत हे, त अउ दूसरा पार्टी मन के, त ओकरे सेती मैं अंदर में बैठ गए हूँ। और सबो झन मस्त बाहर में गे हे, घूमत हे, एक नंबर वाले। तो चलो अभी मस्त यहाँ प्रोग्राम निपटाए के कोशिश करथन जल्दी से जल्दी, ओकर बाद का होही तेन ला देखथन अउ का। तो अभी संगवारी हो, आप मन मोला देखत हो कुर्ता में, तो प्रोग्राम में आहो ना, तो यहाँ कुर्ता के ड्रेस कोड, मतलब कुर्ता के ड्रेस कोड ऐसे टाइप से रहिथे प्रोग्राम में के। तो प्रोग्राम के तरफ से कुर्ता पहने हो एक नंबर। और अभी तो प्रोग्राम टाइम है बहुत, एक ठो पार्टी अभी ओकर बाद हमर प्रोग्राम है इसी टाइप से, तो अभी बहुत टाइम है। और का बोलथे, हाँ, जेन मन पुराना ब्लॉग ला देखे हो संगवारी हो, तेन मन ला पता होही कि मैं हाँ आज मस्त सरप्राइज वाला कुछ चीज बनाने वाला रहे हूँ, तो वो चीज हरे डोसा बनाने वाला रहे हूँ, सरप्राइज चीज, लेकिन नहीं बना पाया हूँ। काबर कि सुबह 7 बजे तुरंत फोन आइस कि जल्दी आओ प्रोग्राम में, तो सुबह निकले हूँ। आज संडे तक वैसे कर सकती आ पाए, नहीं फिर कहाँ क्लास रहिथे, नहीं आ पाऊँ, नहीं आ पाता। तो चलो मस्त, अभी तो फिलहाल प्रोग्राम निपटाथन एक नंबर मस्त। तो अभी संगवारी हमर मस्त प्रोग्राम ह मस्त एक नंबर हो गए। अउ ये दे गाड़ी तको तैयार है, एक नंबर वाले, अंधियार है पूरा, एकदम रात हो गई। तो अभी तो फिलहाल सब प्रोग्राम हो गए, तो अभी हमन मस्त निकलबो राजनांदगांव बर। और राजनांदगांव ले मैं ह जाहूँ खैरागढ़, का बोलथे, हाँ खैरागढ़। तो कैसे जाहूँ, कहाँ जाहूँ नहीं पता मोला। तो चलो मस्त निकलथन अभी फिलहाल खैरागढ़ बर, मतलब राजनांदगांव बर। एती सब झन बैठ गए मस्त। ए दे। कैसे भैया, नींद आत? जाग जाओ, जाग जाओ। ए, मोर उंगली में फंस गई। चलो, अब मस्त चलथन राजनांदगांव। तो अभी संगवारी हो, मैं मस्त नांदगांव पहुंच गया हूँ। ओ दे मैडम मन के गाड़ी तको जात हे मस्त, अभी जस्ट छोड़िन हे। अउ मैं सीधा इमाम चौक में छोड़िन हे मोला। अब यहाँ ले मोला इंतजार करना है के बस के। तो चलो, ये दे इमाम चौक वाले ये अपन अड्डा है, ठीक है, मेरे मस्त बैठ के बस के इंतजार करते हैं। पहली बार सुबेरे सुबेरे मस्त इमाम चौक में बस के इंतजार करबो, वैसे कभी नहीं करो, फर्स्ट टाइम होही इंतजार करत हूँ। नहीं फिर, अउ खाली है पूरा रोड, नहीं फिर ऐसे टाइम में दोपहर के आते तो एकदम सुनसान रहिथे। आज तो पूरा पूरा खाली है रोड। सुबेरे सुबेरे कोई नहीं रहा, कोई उठे नहीं रहा, तो कोई गाड़ी वाड़ी तको नहीं चलते, एकदम मस्त सुनसान। तो अभी तो मैं मस्त एदे बैठे के बनी तिही मेर आके मस्त बैठ गया हूँ। अब कोनो नहीं है, अकेला मैं ही बस हूँ। इंतजार करे रही, कितना टाइम है, कितना टाइम नहीं है। सुबेरे के बस ला जाना तो कोनो 7 बजे या फिर 7:30 बजे स्टार्ट होथे, तेन ला जानता हूँ। अभी तो 5:30 बजे थे, देखते ना अगर कोई बस होही ते मिल जाए, ज़्यादा बेस्ट है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर ख़त्म मस्त। अउ संगवारी हो, मैं कैसे यहाँ ले खैरागढ़ पहुँचूँ, फिर का करहूँ, सब ला मैं अगले वाले ब्लॉग में डालहूँ, काबर कि वाला ब्लॉग बहुत ज़्यादा लंबा होत हे ना, ओकर सेती। अउ मैं तो मस्त रोड में घूमत हूँ, बीच रोड में, अउ कोनो गाड़ी नहीं। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर ख़त्म। अउ वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। अब चलो मस्त प्रोग्राम वोग्राम करथन, ओकर बाद मिलथन मैं। हाँ।